आजेर कार्यक्रम तो सेनज मालम छ। हा, हा। सेवा महाराज जयंती निमित्तेती। हा। ज्या जागेर भजन करी कोनी काई, आता उपस्थित वेगे, हा। आता आगमन वेगे कोनी काई, आणि वरे नामेरो जय घोष चालू छ सेवालाल महाराजेरो। अन्नदान वेगो, बाबा ज्ञानदान चालू छ। जो सेवालाल महाराज कर्तबगारी करगो, कोनी काई, करन थानी वरे नामेरो जयंती, वरे नामेरो जय घोष आणि वरे नामेरो भजन चालू छ। सेवालाल महाराज। धीरे धीरे वासणी वाजा रे मारो भाया। धीरे धीरे वासणी वाजा रे मारो भाया। धीरे धीरे। बादे माई बापेन केलागो वो। ए बा, तारो बसेको केलागो, हाते मार लकड़ी लेलदो। आणि सेवालाल महाराज जंगलेन चलेगो, ढोर चरायन लगो। सोबते बाल गोपाल लेलदो। भाटारो नंगारा घोराय, धुड़े सीरा बनाय, पाणी थाळी वजायो। जंगल जाड़ी हिंडो। आणि जन आपणोन भजन कळो, आपणोन जन भजन। लागे। हा। तोन भजन कळो कनाती रे सेवालाल जन्मो जनाती। तोन भजन कळो कनाती सेवालाल महाराज जन्मो जनाती। आपण गोरमाटी समाजेन भजनेरो नाद कळो, भजनेरो नाद। करताणी ओरे नामेरो जय घोषालो, जय घोषालो। धीरे धीरे वासाळी वाजा रे मारो। धीरे धीरे वासाळी वाजा रे मारो भाया। करताणी आज सारी गोरमाटी समाजेमा आणि जागोजाग तांडे माई, हा, भोग भंडारा चालू छ, सेवालालेर नामेरो, हो, गजर चालू छ, चालू छ। ओरे नामेरो जयंती चालू छ, चालू छ। ओरे नामेरो जय जयकार वेरो छ। हो। करताणी गोरमाटी समाज जन भाया जन्मेन आयो, हो, जन आपणून ई आपणो भजन कीर्तन करो, भजन कीर्तन। ग्रंथ वाचो पुराण पोथी होत भाया लाखो हीरा मोती। ग्रंथ वाचो पुराण पोथी होत ग्रंथ वाचो पुराण पोथी, वत भाया लखो हिरान मोती, वत लखो हिरान। ग्रंथ वाचो। करताणी ये भजने पे, हो, भाया लखो हिरान मोती। करताणी ये भजने पे आपणो हीरा ओरे भी नाम हीरा छे। हा। हीरालाल चव्हाण, हरिभक्त परायण हीरालाल चव्हाण, एकुण तांडा, एक कार्यक्रमेर आयोजक, ओनू समुद 101 रुपया दे मायचे, धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। कारण केच, हो, ए सेवा भाया, हा, ग्रंथ वाचो पुराण। ओरे नामेरो भागवत चालू छे, ओरे नामेरो भजन चालू छे। कोनी काई? जेन आदत लागी कोनी, हो, वो सेवा भायार आदत लगाओ, सेवा भायार आदत। तमार समुद्र माती गाडी पार लगा दे, समुद्र माती गाडी पार। हरिभक्त पारायण आणि झिलकरी, हाँ, ये हमारे समधी सामुती, आपणे वंकर राठोड, ये हमारे समधी एकुर तांडा, ओर समुदी 21 रुपया दे मायचे, धन्यवाद, धन्यवाद। हाँ, पंडित चौहान, ये हमारे झिलकरी समुती एकुर तांडा, 21 रुपया देम आयेच। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। आणि कांतीलाल राठोड ये भावसमुती सुद्धा ये भजने पर 21 रुपया देम आयेच। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। गणेश विठ्ठल चव्हाण। हा। ये भावकी समिती सुद्धा 21 रुपया देम आयेच। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। ग्रंथ आणि केच, ग्रंथ वाचो पुराण पोथी। हा। हो भाया लखो हिरा न मोती। हा। ग्रंथ आणि वर नाम ला आणि आम्हाला समुद्रमाती गाडी पार लंगाता पार। ग्रंथ आणि विश्वास पक्को भाव चावचे, विश्वास पक्को भाव आहे। निजपणी नाही भाव म्हणे देव मला पाव रे देव, आशान पावाचा नाही रे देव, बाजारचा भाजीपाला नाही देव, बाजारचा भाजीपाला। देव हारू पायनी रे म्हणे विश्वास चावचा, विश्वास। ग्रंथ आणि केच, सेवा भाया तोन कत धुंडा, तार गोरमाटी समाज तारे करता झुररेच, नानक्या मोठे वाट जोरेच। करन आणि भजन कच वंकर महाराज। पोथी माई धुंडो, पुराणे मा धुंडो। पोथी माई धुंडो, पुराणे माई धुंडो, काई भीमराज महाराज, कोनी काई? पोथी माई धुंडो, पुराणे माई धुंडो, कोई तारो पतो केहेनी सेवा भाया रे, गमागो गोरूरो हीरा। अरे वा। कोनी काई? आपण काई किदे छा महाराज, आपण भायान उजाळेम गमा नाके, अन आबा अंधारेम धुंडरे छा। अंधारेम ला भ्याळो छ काई सेवा भाया। आंगाडी ओजाळेम गमा नाके। अन बाबा अंधारेम ढुंढते हिंडरे छा। कारण धाई पोथी माई। माणिक चेअरमन, एकूण तांडा, हे भाऊसामुती सुद्धा 21 रुपया दे माचे। धन्यवाद, धन्यवाद। आणि तुळशीराम महाराज, एकूण तांडा, हे भाऊ चिंचोली तांडा, रोडेती पर चिंचोली। हा, चिंचोली तांडा, ओ भाऊसामुती सुद्धा 21 रुपया दे माचे। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। हो। काशी माई ढूंढ, ए, काशी माई गेतो द्वारकामा गेतो। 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 काशी माई धुंडो, द्वारकान धुंडो। हो। भक्तेती भारी नातो तू कत जान सुतो। अरे। तरी तार मेळ लागेनी, तरी तार मेळ। भंवर माई धुंडो, उंबारी मा धुंडो। भंवर माई धुंडो, उंबारी मा धुंडो।